জয় শনিদেব, জয় বড় ঠাকুর। ভক্তগণ, আজ শনিবার, আর শনিবার হলো শনির প্রতি সমর্পিত। আজকের এই পবিত্র দিনে আমরা শুনব শনি মহারাজের গায়ত্রী মন্ত্র, যে মন্ত্রের প্রভাবে শনির কুদৃষ্টি এবং যে কোনো রাহুর দোষ থেকে মুক্তি পাওয়া যায়। এই মন্ত্র এতটাই শক্তিশালী যে কিছুদিন জপ বা শ্রবণ করলেই শনি মহারাজ ভক্তের উপর প্রসন্ন হন এবং সেই ভক্তের জীবন থেকে সমস্ত দারিদ্রতা, অশুভ শক্তি নাশ করে, শত্রু ভয়কে বিনাশ করে ভক্তকে রাখে সর্বদা সুরক্ষিত। আমরা সকলেই জানি যে শনিদেব হলেন কর্মফল দাতা। আপনি যেমন কর্ম করবেন তেমনই ফল পাবেন। সেই জন্য শনি মহারাজকে প্রসন্ন রাখা অতি জরুরি, কারণ তিনি যদি প্রসন্ন হয় তাহলে ভক্তের জীবনের সকল কর্মের ফল শুভ হয়। তবে সৎ এবং নিষ্ঠার সাথে সকল কর্ম করা আবশ্যক। ভক্তগণ, শনি মহারাজের কৃপা পেতে, জীবনে সুখ সমৃদ্ধি বজায় রাখতে আসুন শ্রবণ করি শনিদেবের এই গায়ত্রী মন্ত্র। ওম কালাত্মনে বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নঃ শনি প্রচোদয়াৎ। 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 ওম কালাত্মনে বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নঃ শনি প্রচোদয়াৎ।
कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ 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 कालात्मने
विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो शनि प्रचोदयात्। ॐ कालात्मने विद्महे
ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নঃ শনি প্রচোদয়াৎ। ওম কালাত্মনে বিদ্মহে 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 ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নঃ শনি প্রচোদয়াৎ।